हेलो दोस्तों, welcome to my Yo Rudra Vlogs। तो दोस्तों, आज से मैं बनने वाला हूँ एक प्रोफेशनल व्लॉगर। लेकिन माफ़ी चाहत हूँ, मोला छत्तीसगढ़ी में बोलना रहिस हे और मैं बोल परे हिंदी में। त दोस्तों, मैं व्लॉगर यो रुद्रा व्लॉग। संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर यो रुद्रा व्लॉग में। संगवारी हो, तो हवा तूफान थोड़ा सा ज़्यादा होवत हेबे, तो ओकर वजह से अब आवाज़ आही कि नहीं आही, मैं नहीं जानो। काबर कि मौसम थोड़ा चेंज हो गए, देख सकते हो आप मन, मस्त घटा छाया हेबे। तो मैं सोचे हूँ बढ़िया एक ठो व्लॉग बनाहूँ आप मन बर ऐसे करके, लेकिन आवाज़ अच्छा आही कि नहीं आही, मोला पता नहीं है। आवाज़ अच्छा नहीं आही त मोला माफ़ करहू, काबर कि माइक मोर कर अभी नहीं है फिलहाल। तो माइक रहती तो अच्छा से आ सकत रहिसे। तो आज मैं व्लॉग बनावत हूँ, तो आज एक्के झन हो, एक्के झन तो हमेशा रहथों, तो कुछ रखे वखे के भी नहीं है यार। थोड़ा से एंट्री वेंट्री करतों मैं अपन ऐसे करके, तो कुछ रखे के भी नहीं दिखत है मोला। अउ लागत है भूख जमाजम, तो मैं कैसे करों? तो आप मन वीडियो में बने रहो, देखथों फिर एक आध जगह रखे वखे के रही तो मैं कैमरा रखूँ मैं, तब थोड़ा ठीक लगही मोला। काबर हाथ इसने में पिराही ना यार, तो हालत तो खराब हो जाही मोर, है नहीं? तो देख सकते हो पूरा बिल्डिंग ही बिल्डिंग, पूरा कुत्ते लोग भी भौंकते रहते हैं। जब जब मैं व्लॉग बनाता हूँ, जब जब मैं आगे बढ़ने की कोशिश करता हूँ, तो कुत्ते लोग हमेशा भौंकते ही रहते हैं। अउ ये बात है, अउ ये बात हरे कुकुर बननो हरे, इसे की कथनी, अउ ये बात कुकुर मन बननो हरे। तो संगवारी हो भैया, अपन वीडियो में बने रहो यो रुद्रा व्लॉग के साथ। यो, ये दे कर रख देथो कैसे, ये दे, ये खंबा है, ते कर रख देथो, है नहीं? चल तो देखथो यार, साले ला मोबाइल उबाइल गिर जाही त डर लागत है। हवा डब्बा में इसे टेका के भी रखूँ त, है नहीं? व्लॉगर बनना अतना आसान घलो नहीं है यार, है नहीं? मतलब अकेला बर आसान नहीं है। मतलब, ए, सॉरी, का बोलत हूँ यार, मैं खुद नहीं जानत हूँ। ये साले बहक जत है एती तेती में, मैं का बोलना चाहत हूँ, मतलब ग्रुप वाला, जे मन ग्रुप में व्लॉगिंग करथे, ग्रुप में एती तेती कुछ कुछ काम करथे, ओकर मन बर तो आसान नहीं है। अरे, काय बोलत हूँ यार, मैं खुद समझ नहीं आता। बस कुछ नहीं है, व्लॉगिंग करना इतना आसान नहीं है, यही कहले तुमन समझ जाओ, बात खत्म, है नहीं? रुक तो, स्लो मोशन बनावन दे मोला। नहीं, लेकिन सिनेमेटिक में बनाऊँ तो अच्छा लगी शायद, है नहीं? शायद स्लो मो में नहीं बना पाए हो। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। अबे। कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है? कैसे लगी स्लो मो? अब एके झन में का स्लो मो बनाहूँ यार, मोला खुद समझ नहीं आया है कि नहीं। एकरे सेती कथों गा, एक सक्सेसफुल व्लॉगर बनना अतना आसान नहीं है, ओकर बर ना बहुत ज़्यादा मेहनत करना पड़थे, जो मैं करत हूँ अभी। अभी नहीं, मैं तो वहाँ 2-4 साल पहले से करत हूँ, लेकिन बीच बीच में छूट गे रहिस हे, वो बात अलग है। अब वहू बात ला मैं ह बताहूँ काबर छूटे रहिस, कैसे छूट गे रहिस हे तेला, है नहीं? हर व्लॉग में मैं एक हिंट दे के जावत हूँ आप मन ला, अउ आप मन मोला कमेंट में करहू। अउ आप मन मोला कमेंट में करहू। जितना ज़्यादा कमेंट आही ना भैया, बता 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 काबर छूटे रहिस, कैसे छूटे रहिस, तो मैं थोड़ा विस्तार से आप मन ला बताहूँ। जब तक आप मन के मया दुलार आशीर्वाद नहीं मिलही ना मोला, तब तक नहीं बताऊँ जी तुमन ला, समझ गए हो? पता नहीं एक कन में सांस फूल जाथे आप मन से गोठियात हों त। तुमन कुछ करे के तो नहीं सोचत हो मोला? सही सही बताओ निपोर के हो। चंदा रानी, चंदा रानी, मोर जिगर के चांदनी। अउ का ही गोठियाव मैं आप मन के संग म, अकेला ए दे एती तेती घूमत हव, एती तेती, मतलब, अउ कुछ डायलॉग वायलॉग भी नहीं है मोर पास, तो मैं आप मन से कुछ डायलॉग भी बोल सकत रहूँ। भूख लगत हे, त एक काम करथन, नीचे जाके देखथन, कुछ खाए पिए के होही तो मैं खाहूँ। देखते हैं क्या होगा कुछ खाने वाने को। हिंदी नहीं बात करना है भाई। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। संगवारी हो, तो देखथन कुछ खाए वाए के, खाए के तो नहीं होही, मोला पता है पक्का, काबर कि सब तो एदे ऐसने धोआए मंजा गे, सब कुछ नहीं है, बासी वासी सब खत्म हो गए। खाए के नहीं है, लेकिन पिए के पानी है, तो पानी पी सकत हूँ मैं। हाँ, काबर कि प्यास तो लगते हे मोला। साले चुचुआ जाथे। ब्लॉगिंग के मतलब, ब्लॉगर मन के मतलब, ब्लॉगिंग करे के मतलब यही तो हरे का, का करत हो, कैसे करत हो, यही सब ला तो बताना रहथे का। आप मन बताओ भाई, अगर नहीं कहू तो फिर दूसरा टॉपिक में बनाबो, अउ कुछ कर करके बनाबो, अउ फिर नहीं तो फिर अइसने आप मन के संग गोठ बात करबो, टाइम पास। ऐसे रख देबो कैमरा ला, है नी? लाइट वाइट पड़त यार एकदम ज़्यादा। तो संगवारी हो, अब मैं जाहूँ खाना वाना बनाहूँ, लेकिन खाना वाना बनाए वाला अभी मैं नहीं दिखा सकों, काबर कि मोला नहीं आए खाना बनाए बर। कोनो रही मोर साथ, मतलब ऐसे कैमरा वैमरा धरे बर, तब जाके मैं आप मन ला खाना बनाहूँ, तेला दिखाहूँ। लेकिन अभी मैं ह जावत हूँ, काबर कि अभी मोला लागत है भूख, तब मैं जाहूँ नाश्ता करे बर। नाश्ता करके आहूँ। आप मन ह मोर ब्लॉग ला सब्सक्राइब कर दो अउ लाइक, कमेंट, शेयर सब कर दो। तहन ओकर बाद हमन ह मस्त नवा नवा ब्लॉग आप मन बर मैं ह लावत रहूँ। जितना मया दुलार दूँ उतना ज़्यादा ब्लॉग लाहूँ मैं, ठीक है। तो मिलथन फिर नवा ब्लॉग मा, अभी बर बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। Your Rudra blog. Hello दोस्तों, welcome to my Your Rudra vlog. तोरे इश्क मोला रोवाही रे, घर बन ला बैरी बनाही रे। हम तो छोटे लोग हैं, हम तो सिर्फ वीडियो ही बना सकते हैं।